छ। सारी आपण कर्नाटका राज्यार गोरूर नामेती जे काई छ, वो धर्मगुरुगुळून मार रिक्वेस्ट छ की वो बी वत आयेर छ, आपण पॉलिटिक्स लीडर जत्रा काई छ, वो बी वत आयेर छ, आणि सारी समाजेर संघटनेवाळा आयेर छ, सारी भरतानी ये सरकारेन वत आयेर छ। जर समाजे पर वेळ आई तो हम एक छा, आणि हमारो नारा रिय, बांधो मुट्ठी एकच आवाज, हमारो तांडो हमारो राज। बांधो मुट्ठी एकच आवाज, हमारो तांडो, हमारो तांडो, अरे हमारो तांडो, हमार राज केवाळ गोरमाटी कत्त मरगो। आपण बाप दादा आपणे सारू रिजर्वेशन मळान दिने, रिजर्वेशन सारू काम किदे वो लोकूर फोटो वो गाडी पर देखेन मळीये तमेन। आणि बादेमा पण आयवाळ पिढी फोटो लगाडीये काई, बा, तू कत होतो रे, रिजर्वेशन खोसागो बणा, मळो मळायो खोसागो, तना कत सुतो तो पण पूछियो तो जवाब काई दिया? ई जिम्मेदारी तमे पर, हमे पर। मार भाईबंद सगासेण गणगोतो, कोई को केरे छ ये बीजेपी वाळ छ, कोई को केरे छ ये काँग्रेस वाळ छ, अजी एक पार्टी वाळ छ, म तमेन ये ठिकाणे परती केरो छु, आपण केरी बी छेनी, आपणो एकच नारा छ, जो हमारी बात करेगा, वही हम पर राज करेगा, नहीं तो केरी गुलाम हेवाळ कोनी। जो ये समाजेर हितेर वात करिये, ये कर्नाटक राज्यार 224 एमएलए मेमोरंडम देर काम किदे ते, घर जातानी जतायर काम किदे ते, सरकार जर इंटरनल रिजर्वेशन लाती वेणो, तो सरकार हमार जनगणती वेणो, हम कतरा छा कन डाटा लेणो, कारण सुप्रीम कोर्टेर आदेशाचा empirical data collect करणो, वर पच ऑर्डर करणो, आणि ये लोक विदाउट डाटारो जर ऑर्डर करते वेणो, तो हम मरगे जेती बना छा, 100 वरस पाच चले जावा छा, तो हमारो विरोध छेनी, पण न्यायेर लढाई लढेर छ। आणि बाबासाहेबेर दकाळे जे वाटे पर हातेर माई न्यायेरो तराजू लेन हम न्याय सारू लगान लढेवाळ गोरमाटी छा। बापू सद्गुरु सेवाभाया हमारो धार्मिक गुरु छ, पण डॉक्टर बाबासाहेब हमारो शैक्षणिक आणि सामाजिक गुरु छ। आणि ई वात माते माई लेन तमेन हमेन निकळेर छ। मार भाईबंद सगासेण गणगोतो, हमेती एकलेती वेवाळ काव, हमेती वेवाळ काव, हम तो तमेन वटाडेर काम कररे छा, पण सुते जको उठ जाय, पण सोयेर सुंग करेवाळो उठेवाळो कोनी। तमेन मार अतराज केरो छ, सोयेर सुंग मत करो भियाव, तम सुते वेणु तो जाग जाओ, कामेन लाग जाओ। जर जात पक्की छ, वरज वात पक्की छ, जर जात पक्की छेनी, वर वात पक्की छेनी। आणि हिस्सो केरो खोसच मालम, मरे मरारो जीवतेर हिस्सो कोई खोसेनी, कोई खोसेनी। आणि ये लोकून मालम वेगोची गोरमाटी समाज मरो मरायचा, कारण तमार हमार हिस्सो खोसारो। शिक्षणेम लार पडगे, आज पुढे जायला कामेन जायेर कारणाती एज्युकेशन पाच वेगो, आपण दुश्चटा आवगी, एज्युकेशन न रेयेर कारणाती तांडेम दुश्चटा आवगी आणि आयवाळ यंग पिढी सारी बर्बाद वेरी छ। एरे सारू तमेन मार जापा काई केणो कोनी, अतराज मार केणो छ। लिंगसुगुर तालुकार सारी भाईपणाना कम से कम घरेती एक मनक्या तरी बेंगलुरेन आव, नुसतं तम हम कोनी, आपण धार्मिकतान प्रतिनिधित्व करेवाळ, आपण महाराजरू, आपण राजकीय नेतृत्व करेवाळ, आपण लीडर्स, नेता जे काई छ वो, आणि वर पच आपण सारी समाजे म्हणून सारू काम करते रेवाळ लोक, आपण हेटच बेसन, वनून आजी ऊपर बसारन, आपण जो कोई लढाई लढेर काम करेर छ, एरे सारू तमसे आयो करन म आशा करतो हो, विश्वास करतो हो। ई लढाई काई हमेती काव, येना अब सेन एक विचार आवच, आवडा मोठो 100-200 गाडीरो ताफा हजारो लोक लेन जारे छ, पिसा कतेती आवच? तमेन केरो छु, हातेर माई झोळी पकडन, 1-1 रुपया तांडे तांडेती, तमार सरीके कनेती, 1-1 रुपया मांगताणी, एनुन बाटी खरार काम कररे छा, आणि बाटी खराते खराते ले जारे छा। तमेन बी केरो छु, तमार सारू बी भीक मांगेन म तयार छु, तम बी आते हो तो चालो, गाडी छ, बेसो आणि ये समाजेन जागृत करते करते बेंगलुरु जामा आणि समाजेर हिस्सेर लढाई लढा। अतरी वात तमेन ए ठिकाणे पर केतो हो। बाबासाहेबेरो संविधान आणि आपण सद्गुरु सेवाभायार दकाळो को वाट, ये दी वाटे पर तमाम काम करा कन केतो हो। मार वाते थांबू छु। पोलीस भाईबंधान, ट्रॅफिक जाम वेगे छ, जे काई अबे लगा सहयोग किदे, पण धन्यवाद देतानी मार वाते थांबू छु। सेनी, जय सेवालाल। जय सेवालाल।